नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग एकदम साफ सुथरा गीत बाटे भैया। एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया। लेकिन मैटर शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले हमरा चैनल के सब्सक्राइब कर ले, बेल आइकन प्रेस कर ले। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। काहे कि भैया हम हर तरह के गाना राइट करेला, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। रउआ जैसन भी मीटर चाही, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत या रंगदारी गीत या सीजनली कोनो प्रकार के मीटर, तब बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना मिल जाई व्हाट्सअप के जरिए। आ नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी, रउआ फ़ोन कर सकीले, व्हाट्सअप कर सकीले। आज के मीटर देखी कैसे गाओ बाटे, मुखड़ा बाटे भैया कि राजा हंस के निरेखला, ए राजा हंस के निरेखला, तू प्यार आ गइल, हे सैया हंस के निरेखला, तू प्यार आ गइल, आ तोहके पाके हमरा जिंदगी में बहार आ गइल, तोहके पाके हमरा जिंदगी में बहार आ गइल। राजा हंस के निरेखला, तू प्यार आ गइल, हे सैया हंस के निरेखला, तू प्यार आ गइल, आ तोहके पाके हमरा जिंदगी में बहार आ गइल, तोहके पाके हमरा जिंदगी में बहार आ गइल। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फूल गीत लिखवावे के चाहतनी, तब बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आए लोग हम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि अगर हमसे गाँव में भली तो भैया क्षमा चाहत नहीं। हम राइटर बानी, सिंगर ना। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।